भाई छोराओ राम राम। राम राम रे, राम राम। तो बार काई छे, बोर्ड की परीक्षा लाग री छे। अच्छा। तो ई ज्यानून का चक्कर में छोरा ही बावळा है जा छे, छोरान का चक्कर में ज्यानू बावळी है जा छे। सही बात छे राजू। तो मारो खेबो या ही छे ने। बता। भाई प्यार भी करो। अच्छा। पण पढ़ाई भी करो। सही बात छे। अर एक छोरो एक छोरी ने, हाँ, उकी ज्यानू ने काई काई खे रियो छे परीक्षा सु पहली। वो भी बता दो। अर काई काई बतळा रिया छे जे मैं तोने दर्शाऊं कई। बता। देख बताऊं काई खे रिया छे। काई खे रिया छे? थारी बोर्ड की परीक्षा छे नीका ध्यान धरज्यो। आयो। अब मैं ना 15 दन तक ज्यानू लिमिट सूं बात करज्यो, रे लिमिट सूं बात करज्यो। अच्छा। थारी बोर्ड की परीक्षा छे नीका ध्यान धरज्यो, मैं ना 15 दन तक ज्यानू लिमिट सूं बात करज्यो, रे लिमिट सूं बात करज्यो। हाय भैया। आशिक खे रियो छे ज्यानू सूं। काई? भाई थारी बोर्ड की परीक्षा आगी। अच्छा। और अब 10-15 दन काई छे, तू लिमिट सूं बात करज्यो ने। अच्छा। पाछे फेर मार माल थोपणो पड़ेगी। बताओ काई खे रियो छे? काई खे रियो छे? आपा ऊका चक्कर में रेगा थारा मन में रेवेगी। आयो। चोखी परसेंटेज बणाज्यो री पाछे मोने दोष देवेगी रे, पाछे मोने दोष देवेगी। अच्छा। आपा ऊका चक्कर में रेगा, अइयां थारा मन में रेवेगी। चोखी परसेंटेज बणाज्यो, पाछे मोने दोष देवेगी, पाछे मोने दोष देवेगी। हाय भैया। भाई आशिक ज्यानू ने बेजाई चावे छे ने। हाँ। देख और सुण काई काई खे रियो छे। काई खे रियो छे? मोसूं बात करबो छोड़ पण खाणो टैम सूं खाज्यो। आयो। मारो मन जद खुश है तू टॉपर थारी स्कूल में आज्यो रे, थारी स्कूल में आज्यो। अच्छा। ओए होए। मोसूं बात करबो छोड़ पण खाणो टैम सूं खाज्यो। मारो मन जद खुश है तू टॉपर थारी स्कूल में आज्यो, थारी स्कूल में आज्यो। हाय भैया। अरे, अरे। थारी बढ़िया परसेंटेज बणी तो मैं ठाया बांटूंगो। आयो। ज्यानू थारा सब घर का सूं पहले थारो मैं रिजल्ट काढूंगो रे, मैं रिजल्ट काढूंगो। अच्छा। ओए होए। थारी बढ़िया परसेंटेज बणी तो मैं ठाया बांटूंगो। को, जानू थारा सब घर खासूं, पहली थारो मैं रिजल्ट काढूंगो, मैं रिजल्ट काढूंगो। ढंग सूं पढ़ जाऊं मैं नातक, पहल्यां ही कियो छो। पाछे मने खेवे कर कॉपी में, मने तू ही तू ही दीख रियो छो रे, तू ही तू ही दीख रियो छो। अच्छा। ढंग सूं पढ़ जाऊं मैं नातक, पहल्यां ही कियो छो। पाछे मने खेवे कर कॉपी में, मने तू ही तू ही दीख रियो छो, तू ही तू ही दीख रियो छो। हाय दैया। आ जागी पकड़ाक, कागज राखजो मत। आयो। तने प्रश्न आवे जे कर लीजो, पण कोई ओड़ी झांकजो मत री, कोई ओड़ी झांकजो मत। अच्छा। आ जागी पकड़ाक, टिप्पणी राखजो मत, तने प्रश्न आवे जे कर लीजो, कोई ओड़ी झांकजो मत, कोई ओड़ी झांकजो मत। हाय दैया। हाय दैया। मैं भी देखबे को जाऊं थारा को जावे घर का। आयो। ले ले कोड़ दो प्रश्न बतातां ही नंबर मास्टर का री, नंबर मास्टर का। अच्छा। मैं भी देखबे को जाऊं थारा को जावे घर का। ले ले कोड़ दो प्रश्न बतातां ही नंबर मास्टर का, नंबर मास्टर का। ये है सुपरहिट और बेहतरीन एल्बम राजू गोमलाडू मीणा सॉन्ग यूट्यूब चैनल के माध्यम से पेश किया जा रहा है। इस सुपरहिट और बेहतरीन एल्बम के गायक राजू गोमलाडू नीचू नियां, जिनके मोबाइल नंबर 6200753271। राज चांदा और वह देसी सीरा। इसमें विशेष सहयोग दिया है सुरजन छारेड़ा, जिनके मोबाइल नंबर 9358156366। देबे परीक्षा जागी कोड़ मोसूं ऐंठ कर। तने थारी भायली को भाई गाड़ी पे ले जागो, कोड़ चुपकर बैठबे कर री, चुपकर बैठबे कर। देबे परीक्षा जागी री कोड़ मोसूं ऐंठ कर। भायली को भाई गाड़ी पे ले जागो, कोड़ चुपकर बैठबे कर, चुपकर बैठबे कर। हाय दैया। ओए होए। मने मामा खातो देख रे तू कोड़ खा जाय अंबर ने। मैं ते घबरा जो सही, लिख जो कॉपी में थारा रोल नंबर ने रे, कॉपी में थारा रोल नंबर ने। अच्छा। छारेड़ा को सूरज न तो खावेगो अंबर ने। मैं ते घबरा जो सही, लिख जो कॉपी में थारा रोल नंबर ने, कॉपी में थारा रोल नंबर ने। हाय दैया। छारेड़ा को सूरज न तो सुगला में मिल जा। आलस भर भर में आवेगा कोड़ बन नाया चल जा रे, बन नाया चल जा। अच्छा। छारेड़ा का सूरज न सुगला में मिल जाए, आलस भर भर में आवेगा कोड़ बन नाया चल जा, बन नाया चल जा।